राम राम सारा नै। आज मैं थम सारा नै एक कहाणी सुणाण आळी हूँ हरियाणवी में। इस वीडियो के लिए रिक्वेस्ट आई थी और काफ़ी बार आई थी, तो चलिए आज कंप्लीट कर देते हैं। एक बर की बात सै, पार्वती महादेव तै बोली, महाराज, धरती पे लोगां का कै तरह गुजारा हो रह्या सै, मन्नै दिखा के ल्याओ। महादेव जी बोले, पार्वती, इन बातां में के धर्यो सै? उरै स्वर्ग में रह अर मौज लूट। धरती पे आदमी घणे दुखी सैं, तू कै कै को दुख बांटैगी? पार्वती बोली, महाराज, मैं ना मानूं, मैं तै अपणी आँख्यां तै देखूंगी, बिना देखे पार ना पड़ै। महादेव जी बोले, तो फिर चाल पार्वती, देख दुनिया की दुनियादारी। न्यू कह के वे दोनों अपणे नंदी पे बैठ थोड़ी हाण में ही धरती पे जा पहुँचे। उन दिनां गंगा जी का नहाण था। पार्वती बोली, महाराज, मैं भी गंगा जी नहाऊंगी। गंगा नहाण को तो बहुत फल मिलै सै। जो गंगा नहा ले, उन्नै थम मुक्ति दे द्यो सो। मर्या पाछै वो आदमी सूधा स्वर्ग में जाए सै। उरै आए हुए दो गोते भी मार ल्यां गंगा जी में। महादेव जी बोले, पार्वती, लोग हमनै पिछाण लेगा। अक न्यू करां, दोनों अपणा अपणा भेष बदल ल्यां। न्यू कह के दोनुआं नै मर्द बीर का भेष धर लिया। भेष बदल के दोनों चाल पड़े गंगा जी कैनी। राह में पार्वती नै देख्या, दुनिया ए गंगा जी नहाण जाण लाग री सै। कोई गाड्डी जोड़ै सै, कोई रहड़ू, कोई पाए पा चाल्यो जाए सै। लुगाई गंगा जी के गीत गावती जा री सै। अक जड़ बात या थी, अक सारी ए खलकत पाटी पड़ै थी गंगा जी की राह में। पार्वती बोली, महाराज, धरती पे तो घणो ही धर्म कर्म बध रह्यो सै। देखो ना, टोल के टोल आदमी गंगा जी नहाण जाण लाग रहे हैं। मेरे तै एक संशय सै, थम कहवै था, जो गंगा जी नहावैगा, वो सूधा स्वर्ग में जाएगा। जे ये सारे नहाणिये सुरग में आ गए, तो सुरग में तो तिल धरण की भी जगह ना रहेगी। सुरग में तो खड़दूर उपजैगा। महादेव जी हंस्या और बोले, पार्वती, तू तो भोली की भोली ए रही। ये सारे आदमी गंगा जी नहाण कोन्या आए। कोई तो मेला ठेला देखण आ रह्या सै, कोई खेत क्यार के काम तै बच के आया सै, कोई कोई अपणा मैल काटण आया सै, कोई बेटे मांगण ताईं आया सै, कोई पोते मांगण ताईं, कोई बेटी नै परणा के सुख की सांस लेण आया सै। गंगा जी नहाणियां तै इनमें उड़द में सफेदी जितना कोई कोई ढूंढ्या पावैगा। महादेव जी की बात सुण पार्वती बोली, महाराज, थम तै मेरी बात न्यूए टाळो सो, कदे न्यू भी हुया करै? महादेव जी बोले, तू मेरी बात नै बिचास के देख ले, जै मेरी बात न्यू की न्यू सच्ची ना लिकड़ै तो कहिए। पार्वती बोली, महाराज, ठीक सै, बात नै बिचासो। महादेव जी, बिचास ल्यो। इतनी कह के महादेव नै कोढ़ी का रूप धर लिया अर पार्वती रूपमती लुगाई बणगी। राह चालते नहाणियां नै वे कोढ़ी और लुगाई देखी। बीरबानी तो हाथ मळ मळ के रहगी। देख, दुनिया में कितना कुन्या सै। सुथरी सी बीरबानी कोढ़ी के पल्ले ला दी। डूब गए इसके माई बाप। के सारी धरती पाणी तै भरी सै, जो इन्नै जोड़ी को वर ना मिल्यो? कोई उनतै मुंह मोड़ के लिकड़ै अर कोई पार्वती नै कह, छोड़ ए कोढ़ी नै, मेरी गैल चाल, राज करागी। वा लुगाई सब आवणियां जाणियां तै एक ही बात कह, सै कोई इसा धर्मात्मा जो इसनै कोढ़ी की जूण तै छुड़वा दे, इसका हाथ पकड़ के गंगा जी में झिकोला मरवा दे। जै कोई इसनै गंगा जी नुहा दे, उसका राम भला करै। वो दूधां नहावै अर पूतां फळै। गंगा जी में नहाते ही इसकी काया पलट हो जाएगी। सै कोई धर्मात्मा जो इसका कष्ट मेट दे?" सब उनकी बात सुनकर मन मन में हंसे। जिसके हाड हाड में कोढ़ वै, वै कै कौण हाथ लगावै? अर जड़ बात या थी अक कोई हाथ लगाण नै तैयार ना होयो। लाखन हाणिया डिगरगा अर वा लुगाई न्यू की न्यू खड़ी रहगी। जब बहुत वार होगी तो एक धर्मात्मा उत आयो। वै कै आगे भी वा बीरबानी न्यू ही बोली। कोढ़ी नै देख कै वै को मन पसीज गो। उसनै सोची, हे भगवान, इसा कौण सा पाप करया था अक यो कोढ़ी बण्या, अर इसा कौण सा अच्छा कर्म करया था अक इतनी सुथरी बहू मिली। वै आदमी नै वै बीरबानी की सारी बात सुणी अर बोल्या, "जै इसका कोढ़ गंगा में नहाया तै मिट ज्यागा, तो मैं एक झिकोला लगवा दूंगा, थारा दोनुआं का आगत सुधर ज्यागा। तू न्यू कर, एक कानी तै तू की बाह पकड़, दूसरी ओड़ तै मैं पकड़ूं सूं।" वै आदमी को तो कोढ़ी कै हाथ लगाणो हुयो, अर वो तो सचमुच को शिवजी भोलो बण कै वै कै सामने खड़े होगो अर बोल्या, "देख्या पार्वती, मैं तेरे तै कहवै था ना, अक सारे माणस गंगा जी नहाण ना आया करै, लाखां में कोए कोए पवित्र आदमी गंगा नहाण आवै सै, जिसा यो आदमी लिकड़्या।" शिवजी भोले ने उस आदमी से आशीर्वाद दिया अर वे दोनों अंतर्ध्यान होगा। थम सारा नै या कहाणी कैसी लगी, कमेंट में जरूर बताइयो। धन्यवाद।